सेठ। गाड़ी ने भी अठे आणी खराब होणो थो कई। अठे कोई मुर्गो मिले नी, मजा आवे। वेट करणो पड़ी। एक मिनट इधर आओ ना। इधर आओ ना, आगी ले कने, गरीब लेडीज। ओ हेलो, मेरी गाड़ी खराब हो गई है। गाड़ी खराब हो गई तो मैं कई मिस्त्री हूँ कई? तो बन जाओ नी। तो क्या, तो मैं मिस्त्री कई, मैं कबूतर ही बन जाऊँ। हाँ, अभी देखता हूँ आपकी गाड़ी। हो गई? Thank you. केड़ो गंवार इंसान है, अकेली लड़की ने देख लाइन भी नहीं मार रियो है। मैं जाऊँ। 1 मिनट रुको। सारी मस्त है, हाँ? नहीं है। Hello. Hello. Thank you. अब, welcome, welcome. मुझे आपसे बात करनी थी। बोलो। अंदर आके बैठ जाऊं क्या? तो स्कूटी? स्कूटी तो कोई ले जाएगा आके। तो आ जाओ, अंदर आ जाओ। ठीक है। हाँ तो बेटी, आ तो सेट होगी। Thank you. है ना? चलें क्या अपन घूमने? हाँ, कॉफी पे चलते हैं ना। ओ, ठीक है, कॉफी पे चलते हैं। हाँ। तो मैं यूं कहूँ कि आप सस्ती स्कूटी चलाओ, कई काम हो? अरे, मेरी नहीं थी। तो किसकी थी? मेरे ना भाई की थी। वाह, तो आपके भाई को तुड़ी लगा दो, मतलब स्कूटी को तुड़ी लगा दो। नहीं, स्कूटी तुड़ी नहीं लगे। अच्छा, ये गाड़ी आपकी है क्या? हाँ, गाड़ी मारी है, मां कने पयो कोनी है और फॉर्च्यूनर मारे कई है ने, ऑयल आएगो जो इंजन आएगो, ऑयल चेंज करावण दियोड़ी है फॉर्च्यूनर। हाँ, तो बाकी गाड़ियां मां कने घणी है। गाड़ियां मायने तो नौ गाड़ियां है, एक गाड़ी अबार खाली जाई है। आप तो बहुत पैसा वाला लाग रहे हो। बस, पया री कोई कमी नहीं। पयो तो भाई जिंदगी हाथ रो मैल है, पयो और कई है। अच्छा, हाँ, सुनो मारी बात। मैं बात तो सुन रहा हूँ, तो स्कूटी थारी पड़ी थकी। वो ना, मैंने बोल दिया भैया को, वो ले जाएंगे आके। और तो आपके भैया ले जाएंगे? आप मेरी कंपनी एंजॉय करो ना। ओ वाह, नहीं, आपकी कंपनी एंजॉय कर रहा हूँ मैं इतनी देर से तो। हाँ। और बाकी तू कम सामे देखो, अभी इधर उधर ठोकी थी गाड़ी तो भाई पया मेरे को भरना पड़ता है। तो ड्राइविंग आप कर रहे हो नी? हाँ, नहीं, टेंशन की कोई बात नहीं है, हो जाएगा सब कुछ सेटलमेंट। अच्छा, मारी बात सुनो, आप कठे रहा करो? मैं घर में रिया करूँ, मारो खुद रो घर है। अच्छा, खुद रो घर तो सब रो खुद रो, लेकिन रहवा की जगह? अच्छा, कमरा में। अच्छा नी, अब कॉफी पीने चालां? कॉफी तो भाई देख, अभी तो मैं स्थिति गलत है, बाकी कॉफी मैं तने पा दूं पछे। मारे घरे आलन पा दूं, तू भी अपने कभी घर ले जा। अपन कंवारा हो, परण्योड़ा? नहीं, मैं तो कंवारो ही हूँ। अच्छा, कंवारा हो? हाँ, एकदम कंवारो हूँ, पूरो कंवारो हूँ मैं तो। अच्छा, ठीक है, तो ना एक काम करो नी। हाँ? मैं आपने मारे पापा हूँ मिलाऊँ नी। एकदम पापा हूँ कीकर मिलाओ? एकदम मतलब यूं ही मिलाऊं ना कि भाई आपरा होवन वाला वे है। क्या बात करे? हाँ। तो हालो, कठे आपरो घर? मारो घर नी। तू आता है तो रस्तो बताबो कर। हाँ, ठीक है, ठीक है। अब स्ट्रेट चालो पहले ही। ठीक है। अच्छा, और आपरे घरे कुण कुण है? मारे घरे मैं एकलो ज हूँ भाई। अच्छा, एकला ही रहो। तो पछे आपां कठे रेवाला शादी रे बाद में? शादी के बाद में तो आप तो परणी जाए थे, थारे घर में रेवाला। अच्छा, मारे घरे ही रेवा? हाँ, आपरे घरे रेवा भाई, क्यों अठी उठी रोता फिरां आपां? अच्छा, घर जवाई बणो आप। हाँ, यस, बण जावां। ठीक है, जल्दी तो बहुत बढ़िया है। तो आप बाप कई करे, मतलब पापा कई करे आपरा? अच्छा, मारा पापा, मारा पापा नी, बहुत बड़ा बिल्डर है, मतलब जोधपुर बड़ी बड़ी बिल्डिंग हमारा पापा ही बनाया करे। जठे भी सब जगह। तो किन में बनावे, के बिको रे, के बुलडोजर चलावे, कई? नहीं, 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 मतलब बड़ी बड़ी बिल्डिंग, हॉस्पिटल, मॉल। हाँ, ओ या, या, ओके, ओके। हाँ। तो बाप माऊ चिड़े तो कोनी, एकदम मिलावा तो करे। नहीं, आप नी थोड़ा नी आराम हूँ बात करजो और आप सब बताईजो आपरे बारे में, आप कई कई करो। ना, मैं बड़ा बता दूं, टेंशन मत ले। हाँ, चिड़ेला नहीं, लेकिन आप झूठ मत बोलजो नी। ना, मैं झूठ कई नहीं बोलूं मैं। हाँ, तो चालो पछे। बस, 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 यही, यही, यही। तो बाप ने गुस्सो तो कोनी आवे? तो आपने ध्यान रखी ने पापा हूँ कीकर बात करिया करे। अच्छा, टेंशन छोड़, मैं बात तो मैं कर लूँ। चलो। चलो। अच्छा ठीक है, मैं बात सुन। हाँ। रुक। हाँ। मैं मारा पापा ने बुला लेना। ओ, बुला लिया भले। गुड बैठ है ना। था बाप गुस्साळो तो कोन, बुला लिया। तू उन्हें बात करजे, मैं बाहर आई। हाँ तो बेटी, स्कूटी खराब हुई, टेट ब्याव तक बात पोग। ओ डोकरो कुण बैठो है? ओह नो! मां बात सुण। पहला मारी बात सुन। तू मारी बात सुन। पहला मारी बात सुन। हाँ। तू मायने कीकर आयो? आ, तू मारी बात तो सुन। मायने आयो तो ठीक है, पण तू मारे कने आन कीकर बैठ गयो? आ जकी मायने छोरी गी नी, इनो बाप केड़ो हो पूछण आयो, समझ में? ज्यादा लपका मत कर, क्योंकि मैं इस घर का वो हूँ पावणा। इन छोरी हूँ मारो ब्याह होने वालो, मारे मार बात हुई। हार ले ले, तो कोई डर मत, तू टेंशन मत ले। अरे। आ, तू टेंशन मत ले, आ जकी छोरी है नी, इनो मारो ब्याह होने वालो है। मैं इनी हगई री बात, मैं तो तने तो पूछूं, इनो बाप केड़ो, इन बाप का स्वभाव कैसा, तेज है कि ढीलो है? अरे, इनो बाप रो स्वभाव तो इतो खतरनाक है। जे देख लियो नी। थारो नाम कई है? पेप्स। पेप्स? देख लियो नी। हाँ। तो तू ऊंधा पगे दौड़ जावेला। क्यों, एड़ो कई है इन बाप रे स्वभाव में एड़ो? वो तो तू देख ही जण थने ठा पड़ी रे। अच्छा? हैं? हाँ। पापा, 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 एक सेकंड। पापा, था बाप है के? था पापा है के? हाँ, मारा पापा है, एक सेकंड। क्यों? अरे, कैसा क्या? एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट। हाँ। पापा। हाँ। अच्छा, अच्छा, थारो केवण रो मतलब है के मुर्गो है? अरे बेटा, मुर्गो तो वही कटण वास्ते ही है। चोखी तरिया हूँ काटजे। हाँ, तो अब आप आराम हूँ बात करो। हाँ, हाँ। पटाणो है। अरे। ठीक है, अब आप जाओ। एड़ो पटाऊंला, एड़ो पटाऊंला, जणे थारी माँ ने पटाया था के? ज्यूं पटाणा हूँ, देख इन्हें तुम्हें। ओ तो इनो बाप निकलियो, मैं तो इने डोकरो कह दियो, माँ। ए बेटा, खांचा में जान कई बातां करे? गिरे नहीं कर दे बेटा की। ओ, मरा दियो, मने लागे घर में बुलान ठोका यार। हेटो रे पेप्स, तू डर मत, हेटो रे। वे जेड़ी देख लागी, मार की पहली बार जूता खायोड़ा, बळ खा लूं मैं। आया, आया। डर मत बेटा, सब मीटिंग होगी है। तू चिंता मत कर बेटा, हैं? मने हैंग बता दियो, तो मैं एड़ो धूमधाम हूँ करूँला। था पापा मान गया कई? हाँ। अब ये मत कर। अब थारो ब्याह मैं कई कयो? हाँ। धूमधाम हूँ करूँला। ब्याह? ओ, पूरो जोधपुर देखेला, देखो। पेप्सी रो ब्याह नहीं। पेप्स, पापा। हाँ, Peps, Peps. My name is Peps. Yes, Peps. हाँ। थारो ब्याह तो पापा, पता है, मैं कॉलेज हूँ फ्रेंड हाँ। मैं नहीं, मैं कॉलेज हूँ फ्रेंड हाँ, मैं तो कहूँ लंगोटे यार, आप। अरे। मतलब, अलग यार है, मैं लंगोटे यार हूँ, मतलब। था बाप मान्यो के दारू, हाँ, यस, वो कोई बात पापा नहीं। पापा कहो, मैं पापा ने कहो, पापा बहुत अच्छो लड़को है। वो पापा के मने भी एड़ो ही अच्छो लड़को चाहिए रियो तो। एड़ो ही फूटरो चाहिए। आज तो कई टक्की नो मुंड देख सुबह उठन जको स्कूटी खराब होई जको शिफ्ट मायने ऑयल गलाणो पड़गो। वाह। बहुत जल्दी शादी है पापा नी। हाँ। तो टेंशन मत लो, शादी तो कर लेंगे। पापा, याने खने इतनी सारी तो गाड़ियां है। हाँ, बा। फॉर्च्यूनर, स्कॉर्पियो, ऑडी, इतनी सारी, और रोज नई नई गाड़ी। रोज नई नई गाड़ी, मने हैंग चलाणी आवे, एक को एक गाड़ियां चलाणी आवे। हाँ। मैं सपना है शादी के बाद हनीमून मनाने अमेरिका जाऊंगा। अमेरिका? हाँ, अमेरिका। बेटा, मैं तो लंदन भेजूं, पेरिस भेजूं। लंदन में भाड़े पर तो आप लंदन नहीं जा, अमेरिका 15 रुपया, अच्छा, अमेरिका वो वालो बाहर लो। हाँ? पापा, तो कार्ड छपवा दो जल्दी, लेट मत करो। ऑर्डर दे दो, ऑर्डर दे दो। हाँ। ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। जीवतो रे, जीवतो रे। तू ही तैयारी कर जा। मैं तो मार्केट तैयारी, मारे तो घोड़ी चढ़नो ने बींद बननो है। पछे थे तैयारी करो, आता हूँ मैं। बाय। पापा, इनकने Bolero, Scorpio, Audi, Fortuner, Bolero, सारी गाड़ियां इनकने। कई बात करे बहुत बेटा। पैसा वालो, सीरियसली, आपने ध्यान नहीं इन चीज रो। हाँ बेटा, ध्यान तो कोनी पड़े इन्हें। आज को देखी नहीं है। अरे पापा, छोड़ो नी हुलिया ने, अरे छोड़ो हुलिया ने, इन्हें चक्का बोले गाड़ी रा। हाँ, सीरियसली। नहीं बेटा, मैं तो थारे माथे विश्वास करनो काम करूँ। आपने विश्वास नहीं है मारे माथे? नहीं, नहीं, है, थारे माथे है नहीं बेटा, उन माथे नहीं। तो पछे बस, आप शादी की तैयारी करो जल्दी। ठीक है। हाँ। करूँ, है? और कार्ड छपा दो जल्दी, निकल जाला हाथों। कार्ड वाला तू ही फोन कर दे बेटा, काले सुबह तो थारो ब्याह करवा रही हूँ। हाँ। तो मैं पेप्स ने फटाफट गुड न्यूज़ दे दूँ जल्दी जल्दी। हाँ, पेप्स चलो, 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 चलो। अरे वाह, कई मुर्गो झिलियो है, मोटो। इन्हें तो मैं रोज हलाल करूँगा, रोज, रोज, और रोज खाऊंगा। कटे पड़ियोड़ा है? ओ चिंटू रे पापा, आ जाओ। अरे आवे कने टाबरा री माँ, कई लाई है? खाणो लाई आपरे। अच्छा, खाणो लाई है? हाँ। ला भाई, ला खाणो, मन तू ध्यान घणे राखे, मने ठा है। चिंटियो आयो। अन चिंटिया ने घंटा घर ले जान, मैं तो कहूँ चड्डी बनियान दिरा लिया, फाट गया चड्डी बनियान, बेटा की करे? रेडी? मन ठा है, नी बोले भाई, इना भटा बह गया भाई। देख बेटा, पापा मेहनत करे जकी देख, हैंग दिन पानो बात ही आणो पड़े। कई लेन आई आज, कोई गाजर रो हीरो लेन आई है कई? नहीं, आटे रो। आज खाओला आप। वाह भाई, मैं तो खा लूं, तू बोली आटा रो हीरो कलान, मैं तो कहूं जापा वाला लाडू ले आवती तो खा लेतो मैं तो। भावे घणा जापा वाला लाडू। तमे तो काला पड़ गया। भाई देख, काला पड़ने रो कारण है कि इन मांयनूं फेयर एंड लवली तो निकले कोनी, इन मूं धुओं निकले। तू एक दिन अठे देख, नट ढीला न कसन, पछे तने ठा पड़े केड़ो कई वे। करम फूट गया मारा। भाई हम करम फूट गया जको तो तू बेटी विन दिन राजी घणी होई फॉर्च्यूनर में बैठन। पछे ठा पड़ी कि भाई मैं तो फॉर्च्यूनर रो इंजन ही चेंज करूं। मारा नी। बाबा गालियां मत दे, हम है जेड़ो है, थारो धणी तने सहन तो करनो पड़ी, तू जा। मैं तो कहूं टाबरां ने चड्डी बनियान दे रा, अन तू बाट जो अपर दूजा टाबर ठीक है जणे, मैं तो जाऊं पाछो भाई, नीचे अंडरग्राउंड में रहणो पड़े मने तो। मैं आऊं कई? हाँ, थोड़ी अलग है अंडरग्राउंड में। मारा नी, ये गांव कोनी लारे अंडरग्राउंड लारे आऊं। इतनी लारे है कि कोई घणो ही है। वाह, वाह, के कोनी, मैं आज थोड़ो बेगो आ जाऊं, तू इतो ही कह दे, मैं आज थोड़ो 5-1 बजे आ जाऊं। आप ही आप अठे रो, कोनी आवणो घरे, आपरो कोई काम नहीं है, है नी? वाह, चल ठीक है भाई, मैं ला दिया मने तो मारे बाप ने फॉर्च्यूनर सपना दिखा, ट्रैक्टर पाने पड़ियो मारे। सब करनो कि नी, फाका में नहीं आवणो। ओई कहणी चाहूं मैं आपने, नी तो अड़ा नी, अड़ा मिलेला नाजो का धणी। चाल रे, चड्डी बनियान दिलाऊं थने। अरे कई हो? हैं? कई हो? कई बताऊं यार, मने तो मारे पावणा मिलनो है। एक बार मने मारे पावणा मिलनो है और मैं अब कई बताऊं यार, घर री बात है। ठीक है, हाँ, आप जाओ। हाँ, तो ही बताओ तो, अरे होयो कई? अरे, तने ठा कोनी, मारी छोरी ने नी खाडा में नोक दी। अच्छा। और मारी छोरी खुद ही उन्हीं लक्षणों री जिको खुद खाडा में पड़ गई। अब कई करूं? हैं? वाह, यार, मैं तो हालूं। अच्छा, जाओ, जाओ, जाओ। मैं आज भी नी टांगा तोड़ दूंगा आज। आज नहीं छोड़ूं मैं उन्हें।